लगे। आज हमनी के जीवन में कचिया झगड़ा मत वाला पाना है, इकर मतलब के हमनी भड़का हो जाए। हमनी के फिर से जन्म लेकर आवश्यकता है। निकोदेमुस पूछात रहे कि वो स्वर्ग राज्य जाकर खातिर का करबो। तो निकोदेमुस के बोले अगर कोई नए सिरे से ना जन्मे तो कोई भी परमेश्वर के राज्य में प्रवेश करने ना पाएगा। इसलिए आज हमरे के भी नया जन्म आत्मा में जन्म लगे। आयो अरे आमा के प्यार करेला दुलार करेला आयो अरे आमा के प्यार करेला दुलार करेला यीशु प्यार करेला छोटे जवान के मसीह गोरा करेला यीशु प्यार करेला छोटे जवान के मसीह गोरा करेला। संडे स्कूल के छुआ मन के संडे स्कूल आते रहे लगी काहे के प्रभु यीशु मसीह को के प्रेम करेला और कुनी के पढ़े में लिखे में कुनी के संगे रहेला कुनी के मदद करेला और अपन आत्मा के द्वारा कुनी के जीवन में मुक्ति देला ताकि कुनी पास होई पाता और कुनी पास हो जाला होय लगे हसी ठीक के गाबो की पढ़े के में लिखे के में संगे रहेला मदद करेला संगे पढ़े के में लिखे के में संगे रहेला मदद करेला यीशु प्यार करेला छोटे जवान के मसीह गोरा करेला यीशु प्यार करेला छोटे जवान के मसीह गोरा करेला। देखा पीछे हमनी के आयु अबा के प्यार करेला और आयु अबा के प्यार किसको करेला वो पता उसके पैसा देला ताकि तूने के खातिर ब्रेक किने के लिए पापा बोल करके लुगा फटा किने के लिए पापा बोल करके और तूने अच्छा शिक्षा पाए के पापा बोल करके उस सब के अगुवाई करेला और सब पे चुरा देला तूने के लगे होने लगे हमने गाबो की आयो अरे आमा के प्यार करेला दुलार करेला एक संगे आयो अरे आमा के प्यार करेला दुलार करेला यीशु प्यार करेला छोटे जवान के मसीह गोरा करेला यीशु प्यार करेला छोटे जवान के मसीह गोरा करेला यीशु प्यार करेला छोटे जवान के मसीह गोरा करेला गोरा करेला गोरा करेला। बोलो यीशु मसीह के बड़ा लाया बोलो यीशु मसीह के